आज सकाळे आमे खबर पाइतलु कि किछि लोक बेनियम भाव में कफ सिरप चालान करूछंती बोली ए खबर आधार रे आमे नयापल्ली थाना आईसी को तत्वावधान रे गोटे टीम गठन करथुलु एवं आमे रेड पे प्रस्तुत होइतलु। आज सकाळे कस्तूरबा बस स्टॉप निकट रे आमे ए खबर आधार रे अपेक्षा करथुलु एवं रेड समय रे दि जण व्यक्ति को पोजीशन रु बहुत परिमाणर कफ सिरप आमे जबत करथुलु। तांको पचारिवा समय रे एही कफ सिरप चालान संबंध रे से कोनसी कागज पत्र देखे पार नथिले किंबा कोनसी ऑथराइजेशन सर्टिफिकेट मध्ये तांको पाखर नथिला जेहेतु से माने कोनसी कागज पत्र हमको देखाई पार नथिले संदेह आधार रे आमे तांको डिटेल रखिना पचरापुची करथुलु एवं जहा तथ्य हमको मिलिथिला से आधार रे आमे जानिया को पाइथुलु जे ई कफ सिरप से माने बेनियम भाव रे चालान करचंती एवं एठारु से माने विभिन्न स्थान को यार चोरा चालान करथांते। ए कफ सिरप टी साधारणतः बहुत लोक निशा द्रव्य भाव व्यवहार करथांती तेणु सही तथ्य आधार रे आमे नयापल्ली केस नंबर 24 डेटेड 17 जनवरी 2024 अंडर सेक्शन 21B एनडीपीएस एक्ट रे गोटे केस रुजु करथुलु एवं एही केस आधार रे एवं जहा तथ्य आमे हासिल करथुलु से आधार रे आमे जगन जेना एवं अनिल कुमार नायक नामक दि जण व्यक्ति को गिरफ्त करियछु एवं तांकर पोजीशन रु 1680 बोतल विनसेराक्स कफ सिरप जहार परिमाण होची 168 लिटर ताको आमे जब्त करिछु। प्रारंभिक स्तर रे आमे खबर पाइछु कि से माने कलिकता रु याको आनुथले कलिकता रु आनी ना भुवनेश्वर रे याको जो से माने अनलोड कला परे राज्यर विभिन्न जगह को तथा अन्य स्थान को मध्य चालान करथा। वर्तमान प्रारंभिक तथ्य तो यह ही जना पड़ुछि कि यह निशा द्रव्य भाव रे ही व्यवहार हे था जेहेतु तांको पाखरे कोनसी कागज पत्र नथिला यार चालान पाई किंबा कोनसी ऑथराइजेशन सर्टिफिकेट नथिला सेति पई तांको विरुद्ध रे केस रुजु होइछि एवं समान गिरफ होइछि। वर्तमान सुधा आमे जहा तथ्य पाइछु यार प्रोडक्शन ऊपर कोनसी बैन नाही किंतु यहा को कंजप्शन करिया पई किंबा यहा को आमे जदी नबा पई चाहिबा ताले डॉक्टर को प्रेस्क्रिप्शन दरकार। ए सिरप रे कोडेन बोली गोटे कंपोजिशन रही जहा निशा भाव में व्यवहार करा जाए तेणु या डॉक्टर प्रेस्क्रिप्शन थिले ही जड़े व्यक्ति व्यवहार करि पारिबो।